सच आहे जेको केर लिखी न थो सघे ऐं केर पढ़ी न थो सघे। तूं ॻोठवारनि खे चओ त फिलहाल पंहिंजा ॿार स्कूल न मोकिले। ज़ीनत ज़हर आहे ज़हर। तूं मुंहिंजे करे मंसूर खे मार। छा? शेरल को मोतबर कोने को जुजायद के मारे तो वारी मंग छोरे दाए ना दी गई सड़ सड़ रच पच तू सड़ती रह मां पंहिंजो पाण खे दाही दोरंदुसि। शेरल न मां साफ़ ज़ाहिर थियो तुझे मुंह दांगी मलजी चुकी आहे। इल्म जी तलवार सां तव्हां सभिनीनि जो सिर कटणो पवंदो। सिंध जी सुञाण सिर्फ मेहरान। This program is brought to you by भली करे आया टपाल मेजबान मेजबानी जो राज।